बापरे पार्टनर बड़ा कस के मैदान लागल बा। ते हग हम हो गाछ तो हो क्या होता नहीं पियर के फराक वाला बिया भाग साला हम वही जा गए पियर की फराक वाले हमारे झाट नीची बाप रे बाप बे जाए के तू मला गोरलो रे बाप रे ओ अबे आराम मिलल बा सले हो गए तो हमने चिरी के लेता हमरा को मजा आ गई हागला के बाद मियाजे फ्रेश हो गई साला कहत रहल का पियर की फराक वाली बिया लड़वा फराक वाली नहीं खेनु साला माथवा काय भारी हो गई रे दिलवा ले गइल पियर की फराक वाली दिलवा ले गइल पियर की फराक वाली साला कहा रे आज गीत गाओ तो कोई ना गीत गात रहला रे रे कोरिया चिन्हत बड़े हम कौन हई कौन बैस रे रे हम पियर की फराक वाली बानी रे आज रे छिना रे छोड़ देना रे ना रे छिनरा हम ना छोड़म रे रुक छिना रे तोरा के ले चल बाबा लगे चल कोरिया कहाँ ले चलबे रे ते जहाँ ले चलबे तहाँ चलम रे छिना रे सिनार बाबा लगे ले चलता नी रे छिनरा तेजी में लेना चल रे बाबा देखने के काबिल बाप रे एकरा तो पियर की फराक वाली धइले बिया बैठा हिया रे पियर की एकरा काहे धइला हउस रे रे करिका ये हमरा लगा हगे काहे गई रोला रे चल एकरा के छोड़ दे ना छोड़म रे छिनरा रे एकरा का भगाएम तो खोसी चढ़ाइबे नु बाबा छिनारे के भगाए हम जोड़ा खोसी चढ़ा रे पियर की हैया छत खो ना खाएम ना खइबे ना अभी तोरा हमरा औकात के पता नहीं खे फिर से कहता नहीं खा ले छत ले ना लेम ना लेबे ना। रुक अभी बताओ तनी गोड़ लाग ना लगे गोड़ लाग ना लगे गोड़ लाग ना लगे गोड़ लाग ना लगे गोड़ लाग ना लगले कर पियर की तोरा हमरा औकात के पता लाग गइल अरे छिनरा बाबा तोरा में दम बाटे ले हैया छत खो नानू खाइब रे रे पकड़ ते एकरा के पकड़ ए जइबे किनारे ना जाएम ना जइबे ना पकड़ ले रहो यही में टिकेंगा नहीं खे जा जइबे किनारे ना जाएम ना जइबे ना हट करे खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।